सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगही खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली दंगा के जांच लेल दूगो एसआई टीम गठित कर देवल गेल हे। आप पार्षद ताहिर हुसैन पर दयालपुर थाना में हत्या के मुकदमा दर्ज कैल गेल हे। ताहिर के आपके प्राथमिक सदस्यता से हटा देवल गेल है। बाकी आप नेता अमानुल्लाह ताहिर के अभियो बचाव कर रहलन है। कांग्रेस के एगो प्रतिनिधि मंडल जेकरा में कांग्रेस के सभे बड़का नेता शामिल होलन, वो राष्ट्रपति से मिलके उनकरा एगो ज्ञापन सौंपलन। बाद में सोनिया गांधी पत्रकार के संबोधित करित कहलन कि गृह मंत्री अमित शाह के हटावल जाए। दिल्ली दंगा में अब लेल 38 आदमी के मौत हो गए। उत्तर पूर्वी दिल्ली में सफाई के काम भी धीरे धीरे शुरू कर देवल गेल है। सीबीएसई परीक्षा 28-29 के होवे वाला पेपर भी हिंसाग्रस्त क्षेत्र में टाल देवल गेल। कपिल मिश्रा के अगुवाई में जंतर मंतर से पुलिस मुख्यालय तक शांति मार्च निकालल गए। लेफ्ट दिल्ली दंगा के लेके देश के कैकम शहर में प्रदर्शन कैलक। आजम खान के परिवार सहित सुरक्षा के ख्याल से रामपुर जेल से हटा के सीतापुर जेल में शिफ्ट कर देवल गए। आजम खान के बेटा अब्दुल्ला आजम के उत्तर प्रदेश विधानसभा के सदस्यता खत्म कर देवल गए। अब महाराष्ट्र के हर स्कूल में 1 से 10 तक मराठी पढ़ाना जरूरी हो गए। जौन स्कूल मराठी न पढ़ातन उनकरा पर 1 लाख रुपया तक के जुर्माना करल जा सके है। बिहार विधानसभा में जातीय जनगणना लेल प्रस्ताव पारित कर देवल गेल। अभी देश के बड़कन रेलवे स्टेशन पर कुछ कैमरा ऐसा लगावल जाए जेकरा में संदिग्ध अपराधी के पहचान हो जाए। भारत के सेना के जहाज C-17 चीन से 112 आदमी के लेके भारत आए, जेकरा में 76 गो भारतीय है, बाकी 36 आदमी दोसर देश के निवासी है। अयोध्या में राम मंदिर ट्रस्ट के दूसरका बैठक आज करल जाए, जेकरा में मंदिर बनावे के दिन और तारीख पर विचार करल जा सका है। एगो अमेरिका के फैक्ट्री में बंदूकधारी 7 मजदूर के मौत के घाट उतार देलक। ऐसा खबर है कि वो बंदूकधारी पहले वही फैक्ट्री में नौकरी कर हल, जेकरा 1 महीना पहले फैक्ट्री से निकाल देवल गेल हल। कोलंबिया में बाढ़ के कीचड़ में फंस के 5 आदमी के मौत हो गई। इंडोनेशिया के राजधानी जकार्ता में बाढ़ के पानी रियायसी इलाका में घुस गए, जेकरा से कैकन मकान ध्वस्त हो गए। जौन सड़क पर गाड़ी छकड़ा चला हल, उस सड़क पर नाव के सहायता से आदमी सभे के सहायता पहुंचावल गए। युगांडा में टिड्डा के हमला से फसल के बचावे लेल वहां के सरकार सेना के लगा देलक है। वहीं दूसरा तरफ पाकिस्तान टिड्डी से बचे लेल चीन से बत्तख के मांग कैलक है। पाकिस्तान के इमरान सरकार पूर्व प्रधानमंत्री नवाज शरीफ के भगोड़ा घोषित कर देलक है। स्पेन में सेना के एगो जहाज क्रैश कर गेल, जेकरा से पायलट के मौत हो गेल। गुरुआ प्रखंड मुख्यालय से निकालल गेल हड़ताली शिक्षक द्वारा सरकार के खिलाफ जुलूस, जेकरा में सैकड़ों शिक्षक शामिल होलक। गया जिला में पंचायत उपचुनाव लेल कुल 65 उम्मीदवार अपन नामांकन दाखिल करलन है। इस्लामपुर नालंदा में पीरो मुर्शीद शाह मोहम्मद अयूब अब्दाली के मजार शरीफ पर 2 दिन लगे वाला उर्स मेला शुरू हो गया। मगही नटराज केसरी नंदन के 26वीं पुण्यतिथि पर मगही मंडप चरौल में राज्य स्तरीय मगही महोत्सव के आयोजन करल गए। और अब कुछ खेल समाचार। T20 महिला विश्व कप में भारत न्यूजीलैंड के हरा के सेमीफाइनल में पहुंच गया। कल 29 फरवरी से क्राइस्ट चर्च में दोसरका टेस्ट भारत और न्यूजीलैंड के बीच खेला जाए। अभी न्यूजीलैंड 1-0 से आगे है। श्रीलंका वेस्ट इंडीज के 161 रन से हरा दिलक। मास्को में तलवारबाजी के आयोजन करल गेल, जेकरा में दुनिया के अलगे अलगे देश से 30 तलवारबाज शामिल होलन। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम साफ है, आसमान में बदरी न है, बाकी रात के अभियो कनकन्नी है। और चले चले अपने सबके भूलेटन काका के राम राम।